हज़रत सुने उस्मान ज़िन्नूरैन जी खिलाफत हाणे 12 साल वरी मिला त जॾहिं हज़रत उस्मान शहीद थी रहियो आ। इमाम हसन पाक जी उम्र 31 साल कुछ महीना, इमाम हुसैन जी उम्र 30 साल कुछ महीना। कसम थव पैदा कंदड़ रब जे ज़ात जो जवाब ॾियो, असुल ज़िम्मेवारी वारी उम्र जवानी वारी इहा है या का ॿी आ? जवाब दियो, सोची समझी जवाब दियो। इन उम्र में तो खबर थो त भौर भी मस्त होंदो आ, भौर भी मस्त होंदो आ। इन उम्र जी जिंदगी के आडो रखो। हजरत अमीर उमर जे पूरे दौरे खिलाफत में को हिकड़ो जुमलो एड़ो बुधायो जेको इमाम हसन ऐं हुसैन सोने हजरत अमीर उमर जे मुखालफत में चयो जे हिकड़ो जुमलो बुधायो। मां तव्हांखे अर्ज़ कयो, अगर ये 52 साल न बयान कया वञन त दुनिया में फितनो खत्म थी वेंदो, फिरके वारियत खत्म थी वेंदी, हक आडो अचे वेंदो। खबर पइजी वेंदी त मुझे मुस्तफ़ा जे बचड़न जो हुजूर जे सहाबा सां ताल्लुक कहिड़ो आ, हुजूर जे सहाबा जो मुस्तफ़ा जे बच्चन सां ताल्लुक कहिड़ो आ। सच्चाई सा हजरत अमीर उमर जो दौरे खिलाफत आ। जे नाले का काफर डकंदा हन, जे नाले का यहूदी डकंदा हन, जेके चवंदा हन त जे कदे 10 साल उमर अञा हुजे हां दुनिया में को काफर बचे ही को न। हजरत उमर मीटिंग करे रहियो आ, ऐलान कयो वयो त जेको अचे उनखे बाहर बिहारियो। हजरत उमर जो पुटो वडो पुटो अब्दुल्लाह बिन उमर आयो, उनके 12 दरवाजे ते गुलाम चयो त सुने अमीर उमर जो हुक्म ही आ। वडो पगदार पुट हजरत उमर जो मगर चुपड़ी करे वेही रहियो। कुछ मिनट गुजरिया त मुझो लजपाल हुसैन अची वयो। इमाम हुसैन अची वयो। हजरत अब्दुल्ला बिन उमर के चवे तो दोस्त दे खबर, बाहर वेठा हो। चवे तो सोहना अंदरों जो हुक्म त जेको अचे ओहो वेही रहे, मां इन करे वेही रहियो हां। इमाम हुसैन फरमायो मां भी वेही तो रहा। मां बे जवाब दियो, मां बे। हजरत उमर जे पुट के चयो वयो त वेही रह। सुने हुसैन के कह चयो कोन त वेही रह, पर तरबियत त ॾिसो न मुझे महबूब मुस्तफा जी। आए अजीजा ने मन हजरत इमाम हुसैन लजपाल कुछ लम्हा वेठा। अंदर जेका गाल खत्म थी दरवाजो खुलियो, जिए जो खुलियो लजपाल हुसैन जिए जो अञा हिय मुहड़ मुबारक करे सिधो थियो। अमीर उमर जी नजर पे उथी अदब में बीही रहो। सुना लजपाल हुसैन ओ मुझे अखिड़न जा ठार हुसैन अमा केडी मल आया। इमाम पाक फरमायो त कुछ घड़ियों थियूं, सोना अंदर छो न हलिया? जवाब दिनो तवाजो बचड़ो बीठो होयो, इन करे मां बीठुस। अमीर उमर जो जवाब बुधो, अखड़िन में लुड़क लाड़े इमाम हुसैन सुने के चवण लगो ओ मुझा दिल पर हुसैन। इन उमर बिन खत्ताब के पांजी असलियत याद आ। इन उमर बिन खत्ताब जी ताकत इया हुई जो बाबो चवे पियो खत्ताब त उमर उठन के सिधो कर, मुका उठ भी सिधा न पिया थियन। बाबो चमाटू पियो हणे, अजरुगी इशारो चीज जो थो ॾियां। 22 लख मुरबा मैल ते हे जेको हुक्म हली रहियो आ, हे उमर बिन खत्ताब जो कमाल नाहे, हे मुझे महबूब मुस्तफा तुंहिंजे बाबे आका जे कदमन जे खाक जो कमाल आ। हथ बधी तो चवे सोना हुसैन मुझे पुत्र ला कानून आ, छो त मुझे पुत्र जी मां उहा थो रही आ जेका तो लजपाल हुसैन जी मां। मुझे पुत्र जो नानो ओहो थो रही आ जेको तो लजपाल हुसैन जो नानो आ। मुझे पुत्र जो बाबो ओहो थो रही आ जेको हसन ऐं हुसैन जो बाबो आ। लजपाल हुसैन हे उमर जेकी कुछ आहे मुझे महबूब मुस्तफा जे कदमन जे खाक जो नतीजो आ। इहा उम्र केतरी आ इमाम हुसैन जी? मां तव्हां खां तो पुछां, जवाब दियो। 12 साल 13 साल जवानी आ। जवानी में एतरी इज्जत केर ॾेई रहियो आ जो मुस्तफा जो गुलाम सुनो उमर बिन खत्ताब ॾेई रहियो आ।
लेकिन मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मां अञा भी थोड़ो गाल के खोलियां, मूंखे करबला जे मौज़ूअ ते अचणो आहे। भले